लाल बटन पे क्लिक करके चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही घंटी वाले बटन को दबा दें ताकि आप हमारा वीडियो सबसे पहले देख सकें। सस्ते दामों में भोजपुरी के वीडियो बनाने के लिए तथा गाना खरीदने के लिए संपर्क करें। धन्यवाद। नमस्कार भैया लोग, रुआ सबके स्वागत बा और पसंदीदा चैनल भोजपुरी एंटरटेनमेंट पर। तो आगे बानी लेके कोई जबरदस्त न्यूज़। तो चलिए वीडियो के कर दी लाइक और चैनल के अभी तक नहीं कर बानी सब्सक्राइब तो कर ली सब्सक्राइब। जी भैया, ये चीज़ के रुआ लोग के बहुत दिन से इंतजार रहा दुल्हन चाही पाकिस्तान से 2 के टीजर के। तो भैया टीजर आ गई बा, ट्रेलर भी नहीं आयल बा, लेकिन ट्रेलर भी बहुत जल्द रुआ लोग के देखे के मिले। तो रुआ लोग के आज हम बताए कि रुआ लोग ट्रेलर कैसे देखे। तो सबसे पहले उन ट्रेलर के रिव्यू बताए, बाद बताए कि रुआ लोग के ट्रेलर कहाँ देखे के मिली। तो वीडियो के रुआ लोग पूरा देखिए। तो भैया ये ट्रेलर बा बहुत ही अच्छा बनल बा और बहुत ही बढ़िया ट्रेलर के वीएफएक्स कल गए बाल हम रुआ सबके जब बताए रुआ सब जाके देखब तो रुआ लोग के बहुत मजा आई और बहुत बढ़िया, मतलब भोजपुरी इंडस्ट्री में रुआ लोग कह सकता नहीं कि सबसे बढ़िया टीजर बनल बा। तो रुआ लोग सर्च करें भैया लोग, अभी जस्ट अपन यूट्यूब चैनल पर सर्च करें भोजपुरी मैजिक। जी भैया, एक नया यूट्यूब चैनल बा भोजपुरी मैजिक पर एक ट्रेलर के टीजर के रिलीज कल गई बा और बहुत बढ़िया टीजर बनल बा। साथ में चिंटू पांडे जी बहुत ही अच्छा एक डायलॉग के साथ नजर आ रहा बाड़न और साथ में फिल्म में बता दें कि सुभी कपूर जी हैं, फिर साथ में गार्गी पंडित जी हैं, फिर मोनालिसा जी भी हैं और बहुत सारा मूवी के इस प्रकार से कलाकार हैं और बीआईबी विजेंद्र सिंह जी भी फिल्म में हैं और फिल्म बहुत बढ़िया बनल बा भैया, बहुत अच्छा फिल्म बनल बा। जब रुआ लोग टीजर देखम तो रुआ लोग के खुद ही अंदाजा लाग जाए। तो रुआ लोग अभी अपन यूट्यूब चैनल पर भूली ना, बहुत जल्द हम तुरंत सर्च करें भोजपुरी मैजिक और जाके वहाँ जाके टीजर के देखें कि चिंटू पांडे जी के टीजर कैसन लागल बा और रुआ लोग देख ले बानी। तो कमेंट हमारे वीडियो में जरूर करने के लिए रुआ लोग के टीजर कैसन लागल बा। तो भैया ये वीडियो बा बहुत बहुत धन्यवाद वीडियो के देखे खातिर। हम बस ऐसे ही न्यूज़ रुआ लोग खातिर लाते रह। तो आज की वीडियो में जाता ना बताए भैया, बस इतना ही बताए। हम सबसे फिर मिलब अपन दोसर वीडियो लेके। तो बस ये चैनल जेकर नाम बा भोजपुरी एंटरटेनमेंट, एक ऐसे ही प्यार देते रही, दुलार देते रही। साथ में चिंटू पांडे जी खातिर वीडियो के लाइक करे खातिर ना भूलें और रुआ लोग एक बार फिर से सुन लीजिए चैनल पे भइल बा रिलीज ई फिल्म के टीजर, और नाम बा भोजपुरी मैजिक। और रुआ सबके बता दें राजकुमार पांडे जी के ये फिल्म बा, फिल्म के ट्रेलर भी रुआ लोग के बहुत जल्द देखे के मिली। जी भैया, बहुत जल्द फिल्म के ट्रेलर भी देखे के मिली और अभी टीजर रिलीज भइल बा। तो बहुत बहुत धन्यवाद वीडियो के देखे खातिर। हम लोग सबसे फिल्म मिलब अपन दोसर वीडियो लेके। तब तक खातिर रुआ लोग अपन ख्याल रखें।